सोमारच्या नवरात्रांक सुरुवात जाल्या। सगळ्या देवींचे मंदिरांनी पारंपरिक पद्धतीन नवरात्रा सुरू आसात। वेगवेगळ्या सुवातांनी नवरात्राच्या निमतान साबार कार्यावळी पळोवपाक मेळटात। पळोवया काय उमेदीचे खीण। पेडणे म्हालांतल्या मोरजी वाठारांतय नवरात्रांत दबाजन चल्ल्यात। ह्या निमतान माणकुल्या भुरग्यां खातीर फॅन्सी ड्रेस, नाच सर्त, चित्रकला आनी हेर वेगवेगळ्यो सर्ती लेगीत मोरजी सार्वजनीक दुर्गा समिती आनी कला आनी संस्कृती संचालनालय हांच्या जोडपालवान घडोवन हाडल्यो। पळोवया अश्विनी शेटयेन घातिल्ली सुंदर रांगोळी। चला आता स्वराज्य मराठी नेतेला स्वातंत्र्य करण्यासाठी हा तुमचा शुभार पुण्यावर मान टाकून सदैव तयार आहे। आणखी एक मी तुम्हाला सांगतो, मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही शिवजयंती आणि गणेश उत्सव साजरा करता। भारती मैं हूँ मर्दानी हूँ, आजाद देश से कोई मैं प्रश्न पूछने आई हूँ। आज तक आजादी की बीच बनी, अब तुम्हें जगाने हूँ। और असुरों को मारा, हर नारी में मैं हूँ। ज्योतिरावांची पत्नी मी 9 वर्षाची झाली आणि फुले घराने झाली। आता पळोवया दुर्गावाडी ताळगांव श्री क्षेत्रपाळ दामोदर देवळात युवा युवतींचे पांय गरबा दांडिया संगीताचे तालार कशे थिरकले ते।
ब्युरो रिपोर्ट गोवा 365.